रुको जरा, सबर करो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। दिल दीवाना सिर्फ तोर बर मरथे, हाँ। यार, ये कितनी औसम है यार। का बात हे भैया, कहाँ जाथस अतेक तैयार होके? अरे, सुबह सुबह बिज्जू फोन करिस जाने। कहत हे, आज तोर फैन मन कर मिलवाना कहत हे। आबे, मइनका दाई मेर मेला होथे कहत हे। हाँ। तो वही में जाए बर तैयार हंव। कैसे, तहूँ जाना हे का? नहीं लेगस तैं मोला। तोला लेके आना भी टाइम आही तो मोर बहिनी, त टेंशन का लेथस? हाँ। त कैसे दिखत हंव मैं? मस्त झम। सही? हाँ, बवाल। हे, जय जोहार, जय छत्तीसगढ़, सगा हो। अब आज सुबह सुबह तैयार होए पड़त हे, देखत हस। अभी कत्ता बजत हे? 8:30 बजे। अभी हमर गाँव कती कोहरा हवय। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ सगा हो। आज आप मन मोर ब्लॉग में बने रहिहा। आज हमन जात हन मइनका दाई घूमे बर। त मोला बिज्जू फोन करिस हे कि कत्ता बेर आबे बिक्कू करके, त मैं दे निकलिहा, थोड़ा तैयार हो गए हंव। त संगवारी हो, आज ब्लॉग में बने रहिहा। त देखबो कौन कौन फैन हे, कैसे हवय माहौल हा, मइनका दाई हा कहाँ में रहे, त देखिहा, त आप मन ब्लॉग में बने रहिहा। त ले त हमन थोड़ा देर में निकलबो। अउ का कहथे, मोर आवाज अच्छा नहीं आत हे, अउ मोर जैसे कि ब्लॉग में संगवारी हो, कोई भी गलती होथे, भूल चूक, त अपन भाई समझ के माफ कर दिहा, काबर कि अभी अभी स्टार्ट करत हंव आप मन के ही सपोर्ट से। जैसे मोर इंस्टाग्राम में 1 लाख फॉलोअर्स कंप्लीट हो गए, वैसे संगवारी मोर यूट्यूब ला आप मन भी सपोर्ट करिहा। आज मोर ब्लॉग में बने रहिहा, मोर ब्लॉग से पहली शुरुआत करत हंव, आप मन के हार्दिक दिल से स्वागत है 2025 में आप मन के। त संगवारी हो, मोर वीडियो ल पहली लाइक कर देवा, अउ का कहथे, जरूर सपोर्ट करे बर मत भूला मोला। वीडियो मोला पसंद आही तो जरूर आप मन कमेंट करिहा, काबर कि संगवारी हो, अभी एक ठे नहीं, 10 ठे एल्बम बना हा, 10 ठे ब्लॉग का, ब्लॉग तो हर 3 से 4 दिन में आते रहथे, आप मन देखे हा। काबर कि ओकर ले मोर बहुत ज्यादा टाइम के जरूरत पड़थे संगवारी हो, काबर कि ओमा बहुत ज्यादा एडिटिंग करे टाइम लगथे। त आज ज्यादा कुछ तो नहीं बोलना चाहत हंव, त संगवारी हो, अब जात हन, चला। तोर नखरा गोरी जान लेवा रे, तोर अदा में गोरी दिल मोर फिदा रे। देखे हंव वैसे पतली कमरिया। दिल के बीमारी लग गे रे सुंदरी। A few moments later. हे, त संगवारी हो, हमन आ रहन मइनका दाई, अउ बिज्जू ह घुमाए लाय रिहिस हे, अउ पब्लिक मन के फैन कर मिलवाहा कहे रिहिस हे। त अभी हमन जावत हन अंदर कती, अउ देखिहा बहुत झन फोटो वगैरह खिंचाही। वाह, त चुप जा रहा। त संगवारी हो, देखिहा अभी फोटो शूट बनाबो। चल ना त अंदर कती का। चल, चल, चल। रील बनाबे? चल, मैं बनाहा, तैं बनाए मत बना। त संगवारी हो, एती देखत हे एती। ओ जानेमन, ओ दिलरुबा। का, कैसा लगिस? सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून। Oh God! बहुत तेज हो रहा है, बहुत तेज। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। कहूँ लगा लेबे तैं लिपस्टिक, जिला म टॉप लगथे। दिल दीवाना सिर्फ तोर बर मरथे। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर। नहीं देखो त दिल ह धक ले करथे। दिल दीवाना सिर्फ प्यारी समझ गई। ये सब क्या देखना पड़ रहा है? मौसम तो ऐसा लग रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है।